జమ్మూ కశ్మీర్లోని పలు ప్రాంతాల్లో భారీగా మంచు కురుస్తోంది. హిమపాతం కారణంగా శ్రీనగర్ జమ్మూ జాతీయ రహదారిని అధికారులు మూసివేశారు. శ్రీనగర్కు రావాల్సిన దాదాపు 20 విమానాలు రద్దయ్యాయి. రాజౌరి, పూంచ్, కతువా జిల్లాల్లో పాఠశాలలకు సెలవు ప్రకటించారు. ఈ సీజన్లో తొలిసారి త్రికూట పర్వతాల్లో మంచు కురవడంతో వైష్ణోదేవి యాత్రను అధికారులు రద్దు చేశారు. రాంబన్, దోడా, కిష్త్వాడ్, పూంచ్, రాజౌరి, ఉధంపూర్ జిల్లాల్లోని పలు ప్రాంతాలు శ్వేతవర్ణంలోకి మారిపోయాయి. రహదారులపై పేరుకుపోయిన మంచును భారీ యంత్రాలతో సిబ్బంది తొలగిస్తున్నారు. అత్యవసర పరిస్థితుల్లో సేవలందించేందుకు జమ్మూ కశ్మీర్ ప్రభుత్వం జిల్లాల్లో కంట్రోల్ రూమ్స్ ఏర్పాటు చేసింది. పూంచ్, ఉధంపూర్ జిల్లాల్లో చిక్కుకుపోయిన 100 మందిని రెస్క్యూ సిబ్బంది రక్షించారు. కొన్ని ప్రాంతాల్లో మంచు 2 అడుగుల మేర పేరుకుపోయింది. మొఘల్ రోడ్, శ్రీనగర్ లేహ్ జాతీయ రహదారి, సింతాన్ రోడ్లను మూసివేశారు అధికారులు. మరోవైపు మంచు ఉప్పెన ఏర్పడే ప్రమాదం ఉన్న 6 జిల్లాలకు అధికారులు హెచ్చరికలు జారీ చేశారు. స్థానిక ప్రజలు, పర్యాటకులు తగిన జాగ్రత్తలు తీసుకోవాలని సూచించారు. అయితే -డిగ్రీలో టెంపరేచర్లు ఉన్నా కొందరు పర్యాటకులు కురుస్తున్న మంచును ఎంజాయ్ చేస్తున్నారు. మంచులోనే ఆటలాడుతున్నారు. जो उसे पहले एडवाइजरी आई थी कि 22 तारीख से बर्फबारी का ये इम्कान है, इसी के मुताबिक जो हमारा स्पेशल एज पर हायर परसेंट एज पर एडवाइजरी आई थी कि बगैर चेन के कोई गाड़ी सोनमर्ग की तरफ मूव नहीं करेगी। हम इनसे रिक्वेस्ट करें, जो ड्राइवर साहब नज़र आ रहे हैं उनसे हम रिक्वेस्ट करें, चेन रखो, गाड़ियों में रखो चेन। फिर जहाँ आपको लगता है कि सिकट हो रही है गाड़ी, वहाँ लगाएंगे। लेकिन यहाँ जब भी सुबह से हम इधर बैठे हैं, नाका लगा कर बैठे हैं, हर जगह हमारा है, रोकते हैं, गाड़ी को चेन देखते हैं और छोड़ते हैं। आप खुद देख रहे हैं, आपने खुद आके जाकर आप यहाँ तक गगनगिर तक आए, गुंड से आगे बहुत सिक्योरिटी एरिया है। अब यहाँ है, यहाँ से जो गाड़ी जिसको चेन लगे हुई तो उसको छोड़ रहे हैं। इसका एज ए प्रिकॉशनरी मेजर कोई गाड़ी आज तक सोनमर्ग में फंसी नहीं है सर, इसलिए हमको जान सलामती के लिए इनको ऐसे कर रहे हैं कि ये जब गाड़ियाँ इस वक्त ये देखो गाड़ी जा रही है जिसमें चेन लगी है, चेन वाली गाड़ी हम छोड़ रहे हैं, चेन के बगैर हम किसी गाड़ी को सोनमर्ग की तरफ अलाउ नहीं कर रहे हैं। ये तो हम लोग प्लान करके आए थे कि श्रीनगर में बर्फबारी का मौसम आ रहा है और बनिहाल आना पड़ेगा, क्योंकि बनिहाल अगर श्रीनगर में बर्फबारी हो तो बनिहाल ऐसा जगह है जहाँ पर सबसे बढ़िया बर्फबारी दिखता है श्रीनगर के आसपास में। तो हम लोग जैसे प्लान किए थे वैसे दिख रहा है, काफ़ी बढ़िया बर्फबारी हो रहा है, काफ़ी बढ़िया। जरूर आइए, कश्मीर आइए, घूमिए फिरिए, कश्मीर एकदम सेफ है, सबके लिए बहुत बढ़िया, आके एंजॉय कीजिए फैमिली के साथ में। बहुत ज्यादा एंजॉय कर रहे हैं यहाँ पे, काफी ज्यादा स्नो हो रही है, राइट, और कश्मीर सेफ है। मैं बोलूंगा सारे टूरिस्ट यही परफेक्ट सीजन है, अगर आपको स्नोफॉल देखना है तो आ जाइए और यहाँ पे एंजॉय। पहले भी 4-5 बार आ चुके हैं, लेकिन इस बार प्लान करके आए थे कि ये जर्नी लेना है ट्रेन से, जो करीब वो फॉरेन में जैसे ट्रेन जर्नीज नहीं होती है स्विट्जरलैंड में, वैसे वाले जर्नी फील करने की। और ये